यहाँ वाला। ये क्या हो गया? क्या ले आ पापा? वो फट गया। हमको ना मालूम। हमको बोल के दिया था हमको आज डेढ़ लाने का। इस बेचारा सुसु भी করতে দেবে না বিছানা দেবে না চাবি এখন সাজ মেয়েটা পড়ে আছে इतना पिसाब ने किया वो फोन कर সুসু भी করতে দেবে না কি অবস্থা বলো হয়তো সুসু করছে ফোন করছে এখানে তো চাবি ছিল